करे ले तो एकरा चोलिया के भीतर ले टावर कच करे ले। नया जवाना के नया मोबाइल ऐसे करे ले, नया जवाना के नया मोबाइल ऐसे करे ले तो एकरा चोलिया के भीतर ले टावर कच करे ले तो एकरा चोलिया के भीतर ले टावर कच करे ले। कहीं पमार कहीं पझगड़ा करवावेली हंगामा हो, बाड़ी कलेक्टर के बेटी ने एसपी बाड़े मामा हो, कि कहीं पमार कहीं पझगड़ा करवावेली हंगामा हो, बाड़ी कलेक्टर के बेटी ने एसपी बाड़े मामा हो। इनकर मोबाइल अंधेरे में फोटो सेलेक्ट करेला, इनकर मोबाइल अंधेरे में फोटो सेलेक्ट करेला तो एकरा चोलिया के भीतर ले टावर कच करेला तो एकरा चोलिया के भीतर ले टावर कच करेला। धड़कन से मजा उड़ावला से घूम घूम के बाजार में, घूम के बाजार में कि हरदम ई जी बिजी रहेला यारवा के प्यार में। झंझ धड़कन से मजा उड़ावला से घूम घूम के बाजार में तो संजय जी रंगीला से एकर जवानी सेलेक्ट करेला, संजय जी रंगीला से एकर जवानी सेलेक्ट करेला तो एकरा चोलिया के भीतर ले टावर कच करे ले तो एकरा चोलिया के भीतर ले टावर कच करे ले। नया जवाना के नया मोबाइल ऐसे करे ले, नया जवाना के नया मोबाइल ऐसे करे ले तो एकरा चोलिया के भीतर ले टावर कच करे ले तो एकरा चोलिया के भीतर ले टावर कच करे